गुड आफ्टरनून। अताना तो वाक्या से 4 और बारिश चालू हो गई। बारिश तो फुल चालू है, देखो अभी भी पड़ रही है। ये भी देखो, इधर नहीं दिखेगी, इधर उस पानी में दिख रही हो, दिखेंगी तो बताता हूँ। ये देखो, ये ले बोली तो नमी ज जई से जाने ચોંફાણી તો જાણે કોઈ થયું નહીં અને એ પેલો અબો સોળ ભૂઈ નમી ગયો છે એ તો બંધ થઈ જાય એટલે હરખો કહી નાખ્યું ઊભો થઈ નમી ગયો છે આ તો ચાલે જાણે હરખો થઈ જશે પણ આ કપા કપા તો વરસાદના કારણે નમશી જ એ તો પછી હરખો કરી જ નાખ્યો આપણે બંધીથી હાલ વરસાદ આવે જ છે હવે चांद यदि चालू रहे तो नहीं खबर। देखो बादल भी देखो बहुत सारे काले काले दिख रहे हैं सब। अभी तो लग रहा है चालू ही रहेगी, रात तक तो चालू ही रहेगी। चल लो इस ब्लॉग को एंड कर।